अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। मिक्स बाय ब्रिजेश बिहारी। हम जहिया से आइल बानी रखले ध्यान रे बूढ़ा अपन कोइले बाटे सादा ज्यादा मान रे। हम जहिया से आइल बानी रखले ध्यान रे बूढ़ा अपन कोइले बाटे सादा ज्यादा मान रे। भत्ता घुस के देखले लहंगा में सामान के भत्ता घुस के देखले लहंगा में सामान के लहंगा में सामान के लहंगा में सामान के डीजे राजू पकड़ी ध्यान, डीजे राजू पकड़ी ध्यान, डीजे राजू पकड़ी ध्यान। सखी दे हमर चोली उदेले बाटे खोली जबल बुझाला करे हम के कैसे बोली। सखी दे हमर चोली उदेले बाटे खोली जबल बुझाला करे हम के कैसे बोली। सब खोल खाल के फेंकले बाटे सखी उतर जान के सब खोल खाल के फेंकले बाटे सखी उतर जहान के। भत्ता घुस के देखले लहंगा में सामान के भत्ता घुस के देखले लहंगा में सामान के। आप सुन रहे हैं सिंगर सोनू भोजपुरिया को। सुजीत संगम हाउ पेंदर उजाला लागे डर सोनू कहीं कर दी है हाला। डाक्टर सुजीत संगम हाउ पेंदर उजाला लागे डर सोनू कहीं कर दी है हाला। सामने के हाई लागल अरे कोयले बिहान रे साझे के हई लागली तो कोइले बिहान रे। भत्ता घुस के देखले लहंगा में सामान के भत्ता घुस के देखले लहंगा में सामान के। हम जहिया से आइल बानी रखले ध्यान रे बूढ़ा अपन कोइले बाटे सादा ज्यादा मान रे। हम जहिया से आइल बानी रखले ध्यान रे बूढ़ा अपन कोइले बाटे सादा ज्यादा मान रे। भत्ता घुस के देखले लहंगा में सामान के भत्ता घुस के देखले लहंगा में सामान के। HKB रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।